संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम हे दामेश्वर दास मानिकपुरी। मैं धमतरी जिला के एक छोटे से गांव नवागांव से हरों और मैं यहाँ दुबई में रहता हूँ। आसान अगर भाषा में कहो, आसान अगर बोली में कहो, आसान अगर भाखा में कहो, तो मैं हूँ एनआरआई। और आज मैं यहाँ छत्तीसगढ़ में जो अभी पिक्चर आए हे, है ना, जो कि पर्दाफाड़ पिक्चर चलत हे, जोहार छत्तीसगढ़, तेकर प्रमोशन करत हूँ, है ना। तो आप सबसे अर्जी हे, विनती हे मोर कि पिक्चर ला देखे बर जरूर, जरूर, जरूर जाओ। भैया राज साहू हा बहुत ही शानदार पिक्चर बनाए हे, जो फिल्म के निर्माता हे ते हा, है ना। और एला जो अपन मन बर बनाए हे, आप सबो बर बनाए हे पिक्चर ला, छत्तीसगढ़ के हर एक मनसे बर बनाए हे, जो आज छत्तीसगढ़ में जो छत्तीसगढ़िया मन के ऊपर जो शोषण होथे, तेकर ऊपर एक पिक्चर ला बनाए हे, ताकि आप मन देखव, जानव, अउ है ना, अउ थोड़ा से सजग हो जाओ कि कैसन कैसन तरीका से छत्तीसगढ़ में शोषण होथे और परदेसिया मन जो आहे, ते मन काय करत हे, जेला हमन जगह दे हन, जेला हमन शरणार्थी बना हन, है ना, जेकर हमन आधार कार्ड बना हन, जेकर हमन वोटर आईडी कार्ड बना हन, जेकर हमन राशन कार्ड बना हन, है ना। आज ओमन हा तुहर मन के, हमर मन के, सबके पेट में लात रख के हमर रोजी रोटी जो हमन ला मिलना चाहिए, जो मूलभूत सुविधा हमन ला मिलना चाहिए, है ना, वो हा ओमन ला मिलत हे और हमन ये सब चीज से वंचित रह जात हन। कहे बर तो आन हमन के छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, लेकिन छत्तीसगढ़िया हमन बर का बढ़िया होत हे, ये बात ला तुमन सोचो, तुमन जानो। और इस चीज ला कब जान सकथो? जब ये पिक्चर ला देखो तब। तो जाओ और जोहार छत्तीसगढ़ पिक्चर ला देखो, आपके नजदीक के सिनेमा घर में लगे हुए हे, है ना। और धूम मचा दो संगवारी हो, और जाग जाओ। काबर के एक ठन अउ जो संस्था हे, जेकर नाम हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। छत्तीसगढ़िया क्रांति सेना भी ये फिल्म में बहुत अच्छा योगदान दे हे, जेमन छत्तीसगढ़ के मनखे के लिए, है ना, छत्तीसगढ़ में होत हे अत्याचार और शोषण, छत्तीसगढ़िया मन के ऊपर जो होत हे शोषण और अत्याचार, है ना, तेकर ऊपर कदम उठाए बर ये संस्था जो है बने हे, है ना। तेकर माध्यम से भी तुमन जो है जान सकथो अपन हित के बारे में, है ना, अपन जो वर्तमान में का चलत हे, का नहीं चलत हे, तेकर बारे में का का सुविधा आप मन ला मिलना चाहिए, या आप मन ला कोनो परेशानी हे कोई चीज़ से, या छत्तीसगढ़िया परदेसिया मन आके तुमन ला कोई सतात हे, मारत हे, पीटत हे, है ना, तुहर सुविधा ले बर नहीं देत हे, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना से भी एकर बारे में संपर्क कर सकते हो। और ये सब के ताज़ा दृश्य आप मन ला जो है पिक्चर में मिलही, जेकर नाम है जोहार छत्तीसगढ़। और राज साहू भैया ला एक बार फिर से बहुत बहुत धन्यवाद, जो मन अतेक सुंदर पिक्चर बना हो, है ना। और गाना से लेकर के पिक्चराइजेशन जो हो है, सिनेमेटोग्राफी जो हो है, संवाद वगैरह जो हो है ओमे, है ना, बहुत ही शानदार है। तो संगवारी हो, धर्मेश ला देव विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।